तमाम दर्शक मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हूँ मुस्कान और बहुत बढ़िया लगत हे आज। ये साल में मोर दूसरा फिल्म हवे, अभी कुछ टाइम पहले आए रहिसे मोर जोड़ीदार 2। फाइनली आज 19 नवंबर को मोर फिल्म रिलीज होए हे, जेकर नाम है घर परिवार। बहुत सुघर फिल्म है, बहुत मजा आइस हे देख के। कॉमेडी मसाला से लेकर एक्शन से लेके एक इमोशन तक कहे जा सकथे, हर चीज़ आप मन ला एमा देखे बर मिलही। थोड़ा से कष्ट उठाओ, अपन पैर ला थोड़ा से आगे बढ़ाओ और श्याम टॉकीज तक चल के आओ। रायपुर श्याम टॉकीज में जो फिल्म लगे है, बहुत ही बढ़िया फिल्म है, आप मन ला देखे में ज़रूर मजा आही। फिल्म में मोर साथ काम करे हवे जीत शर्मा जी, उपासना वैष्णव जी, धर्मेंद्र चौबे जी, ऐसे छत्तीसगढ़ के बहुत ही सुघर सुघर और दिग्गज कलाकार मन आप मन ला देखे बर मिलही। तो अपन मया दुलार हर फिल्म की तरह ये फिल्म में भी मोर ऊपर अपन बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।